हमर जेन मुख्य मांग हे छत्तीसगढ़ में संपूर्ण रूप से शराबबंदी, काबर के शराब के नाम से ड्राइवर समाज ला बदनाम करे जाथे। भैया, गलती भले किसी का भी रहेगा, ड्राइवर को सरकार होगी, आम पब्लिक होगी, यही नजरिया से देखते हैं कि ड्राइवर ने नशा किया है। भले वो उस आदमी ने कभी चाय तक ना पिया हो। हाँ, चक्का जाम होने वाला है दुर्ग जिला के अगर बात करें। दुर्ग जिला में अगर बात करन तो दुर्ग जिला में प्रभारी हरो दुर्ग संभाग के। दुर्ग जिला में पथरिया चौक, एसीसी, गिरोला पेट्रोल पंप, अंजोरा बाईपास, अंडा चौक। जे व्यक्ति अपन घर परिवार ला छोड़ के एक-एक महीना, दू-दू महीना तक ये राज्य से वो राज्य तक 2000-3000 किलोमीटर के सफर तय करके सामान ला पहुंचाए के सुरक्षित बूता करथे, तेकर मतलब सुरक्षा के सरकार कोई ध्येय नहीं करत हे, ध्यान नहीं करत हे। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। डेट ला याद रख लूहू, 25 अक्टूबर 2025। पूरे छत्तीसगढ़ में जो है एक भी ड्राइवर हा काम में आप मन ला नहीं दिखने वाला है। यानी कि सीधा मतलब है कि ड्राइवर से जुड़े जो भी काम है, चाहे बस चलाना हो, चाहे एम्बुलेंस हो, चाहे स्कूल में पढ़े जाने वाले जो बच्चे मन जाही, वो बस सारा सुविधा जो है कल छत्तीसगढ़ के बंद रहने वाला है। काबर कि 25 तारीख से अनिश्चितकालीन ये जो धरना प्रदर्शन है, ओकर शुरुआत होने वाला है। ड्राइवर मन जो है अपन काम ला छोड़ के अब सबसे मुख्य मांग जो एकर मन के है, ओला लेकर ग्राउंड में उतरत है। और मुख्य मांग की अगर बात करूं तो आप मन करीब से ये तस्वीर में देख सकते हो कि 10, 11, 12 मांग है जो सरकार हा वादा करे रहिस हे ड्राइवर भाई मन के साथ में, वो वादा ला पूरा करे के, जो अब नहीं होवत हे। तो एकर मन के भविष्य भी अब चिंता का विषय हे। तेकर सेती ड्राइवर मन ह अब अपन काम ला जो है वो कल से बंद करने वाला है। कोई प्रकार के ड्राइवर सुविधा आप मन ला नहीं मिलने वाला है। अब ये कल होही, लेकिन आज के का तैयारी है और पब्लिक जनता मन ला जो परेशानी हो सकथे कि ड्राइवर मन अगर अपन सेवा में नहीं रही, तब फिर वो समस्या के समाधान कैसे होने वाला है और का का मुख्य मांग ला लेके ये प्रदर्शन होने वाला है, वो सारा चीज आप मन ला दिखाने वाला हूँ। बाकी आप मन देख सकते हो कि महाबंद चक्का जाम होने वाला है कल से। बात कर लेथन, शुरुआत करथन कि का कुछ मांग है। कल से शुरुआत हो जाही आप मन के चक्का जाम। जम्मो जो ड्राइवर भाई मन है, वो मन चक्का जाम में रही। का मुख्य मांग है और का तैयारी चलत है? सीजी भास्कर के जम्मो देखइया संगी संगवारी मन ला अउ हमर दर्शक मन ला जोहार करत हौं। जय सारथी, जय भारत। हमर जेन मुख्य मांग है छत्तीसगढ़ में संपूर्ण रूप से शराबबंदी, काबर के शराब के नाम से ड्राइवर समाज ला बदनाम करे जाथे अउ यही शराब के कारण से आज चाकूबाजी, लूटपाट, हमर दाई, दीदी, बहिनी मन, जेन हमर खुद के पत्नी निकले बर शाम हो गए 7 बजे, ओकर बाद निकले बर सोचथे कि मैं निकलूं कि निकलूं, जो माहौल गांव में पैदा होथे, शहर में पैदा होथे, नशा के वजह से। नशा के वजह से जो माहौल बनत हे ओकर वजह से। अउ एकर रणनीति जो है बहुत अच्छा खास बना है। हमर प्रदेश कमेटी, जिला कमेटी, ब्लॉक कमेटी, हर ब्लॉक में कैंप लगही, जेमे हमर सारथी भाई मन रही अउ आम जनमानस मन के भर भर के सहयोग मिलत हे। जैसे हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, छत्तीसगढ़िया सर्व समाज, सर्व आदिवासी समाज, सर्व जेन समाज हे, सबो समाजों से भर भर के हमन ला सहयोग मिलत हे, समर्थन मिलत हे हमर आंदोलन बर। काबर के उहू मन तरसत हे, किसान मन तरसत हे खाद से, स्कूल वाला लइका मन हे शिक्षक से, गुरुजी नहीं मिलत हे। तो तमाम जेन पीड़ित हे छत्तीसगढ़ सरकार से, ओकर मन के बिल्कुल हमन ला भरपूर सहयोग मिलत हे। अउ हमर जेन अउ तकलीफ हे, अउ काम का तकलीफ हे, ए पूरा आप जनता मन से पूछ सकत हव, हमर सारथी भाई मन से कि का का तकलीफ हे, का का होना चाहिए, काबर कि तकलीफ सबो ला हे। अब मैं तो एक नेतृत्व करत हूँ, लेकिन जेला सही तकलीफ हे, का तकलीफ हे, वो बुजुर्ग हे, अब कतना दिन से वो ड्राइवर करत हे, गाड़ी चलावत हे, ओला आज तक के सुविधा नहीं मिल पाइस। ठीक है, बाकी अउ बात कर लेते हैं जो ऑल ट्रक ड्राइवर एसोसिएशन के पदाधिकारी हैं, उनसे भी। सबसे ज़्यादा आप लोग को परेशानी होती है तब, जब कहीं सड़क दुर्घटना हो जाती है, तो सबसे पहले ड्राइवर को खोजा जाता है कि ये कहाँ है, और यही देखा जाता है कि वो नशे में है कि नहीं है। क्या इसी वजह से मुख्य मांग है शराबबंदी की? इसी वजह से। जी। सबसे पहले मैं आपका धन्यवाद करता हूँ, सीजी भास्कर का, जो हमारा दर्द समझ के हमारे पास पहुँचे हो। मैं सबसे बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। भैया, गलती भले किसी का भी रहेगा, ड्राइवर को सरकार होगी, आम पब्लिक होगी, यही नजरिया से देखते हैं कि ड्राइवर ने नशा किया है। भले वो उस आदमी ने कभी चाय तक ना पिया हो, तो पहले तो मार पड़ती है पब्लिक से, फिर मार पड़ती है थाने वाले से, फिर वो 7 लाख रुपए का जुर्माना ते 10 साल की सजा। भले वो गलती खुद उसने क्यों ना की हो, सामने वाले ने, तो दोषी कौन है? बड़ी गाड़ी वाला। तो हम लोग यही बेनती कर रहे हैं अपने सरकार के जो नुमाइंदे हैं, जो कोई भी पॉलिटिशियन है, कि पहले वो चीज़ की जानकारी होना चाहिए, वो चीज़ की पुख्ता जानकारी लो, गलती किसकी है, उसके ऊपर कार्रवाई करो। ये जो सरकार ने पहले से कानून बनाया हुआ है, उस कानून के ऊपर हम खुश हैं। जो अभी नया लाया हिट एंड रन का कानून, उसके ऊपर हम बिल्कुल भी कानून को बर्दाश्त नहीं करेंगे। ठीक है। इसके अलावा आप लोग जो है, कल चक्का जाम जब होही, तो बहुत सुविधा आदमी मन ला नहीं मिलने वाला है। हो सकता है कोई इमरजेंसी में जात होही, वहू मन ला नहीं मिले, तो ये सुविधा ला कैसे बना के रखहू? सुविधा ये है कि ऐसे कोई इमरजेंसी बात होत हे, तो एकदम कोई मरीज सामने में गाड़ी, ओला रोक तो नहीं सकन महोदय जी। लेकिन हाँ, ये है कि आगे हम ड्राइवर मन ला सुविधा दे सकते हैं कि भाई हॉस्पिटल छोड़ के तेहा गाड़ी खड़ा कर दे। सामने मरीज, ओला हम नहीं रोक सकन, ओला तेहा हॉस्पिटल छोड़ दे, ओकर चुपचाप तेहा अपन गाड़ी तो खड़ी कर दे। हाँ, चक्का जाम में आ जा, नहीं आता तो अपन एम्बुलेंस ला मत चला तेहा। एकर अलावा जो बच्चा मन स्कूल जाने वाला है, बहुत झन, मतलब कम से कम 50-50 बच्चा एक-एक बस में जाथे, हाँ, जाथे महोदय। तो ओकर मन के भी फिर कैसे होही तैयारी? नहीं, कैसे यही है, तो हम ओहू ला रोकत हन महोदय जी, काबर रोकत हन कि भाई धारा वो ड्राइवर भी वही केस है। जैसे हम आम ट्रक ड्राइवर हैं, ट्रक ड्राइवर के भी वही धारा लगती है, 10 साल ओकरो भी सजा है, और बस ड्राइवर की भी वही धारा सजा है। अगर वो नहीं मानही तो अपन समझे भाई, ओला हमार तरफ से हम हाथ जोड़ के ओला रोके कोशिश करबो पूरा कि भाई तेहा देख ले, बस मत चला। अच्छा, ये बढ़िया चीज आप मन कहा, तो जोर जबरदस्ती नहीं करबो, जोर जबरदस्ती नहीं, नहीं। विनती कर लो। बिल्कुल, हाँ, विनती करबो हमन, हाथ जोड़ विनती करबो भाई, आप मन देख, हमार सहयोग दो और तुहरे मन खातिर है। हमर सबो ड्राइवर, मोर अकेला नो है, ड्राइवर के भविष्य, आगे आने वाले हमार जो पीढ़ी है, जो बोलते ना हम ड्राइवर नहीं बनन, हम खुद कहते हमर लइका ला ड्राइवर मत बने, काबर रवैया देख के। तो हम आगे भविष्य में जब ये मांग पूरा हो जाए या जो सही साठ हो जाए ना, तो हम लइका ला कि वो चल बेटा ड्राइवर सीख। बिल्कुल, एक सवाल मोर करा रहेगा, जैसे आप मन छत्तीसगढ़ के ड्राइवर हरो, हाँ जी, हाँ। बाकी राज्य भी गए हो कभी ना कभी, हाँ, तो बाकी राज्य के ड्राइवर ला जब देखते हो तो ओकर मन में और अपन में फर्क दिखथे? ऐसे मतलब फर्क ओकर मन जो है सही सुविधा में सरकार चलत है, ड्राइवर मन के भविष्य ला देखत नहीं, ड्राइवर भविष्य बाहर भी नहीं है। बाहर भी नहीं। बाहर मैं चल के देखे हूँ गुरुजी, बिहार, उत्तर प्रदेश, उड़ीसा, आंध्रा, महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्र चले मैं। देश के ड्राइवर मन परेशान है। बिल्कुल परेशान है। तो ये हम नहीं चाहन कि परेशानी हो। बनाएगी तभी होगा। जी। ये जो कानून है ना, वो केंद्र सरकार बनाएगी, सभी राज्यों में पास होएगा, तभी वो सबको न्याय मिलेगा। एक राज्य ने जैसे हड़ताल किया है ना, तो दूसरे बाजू वाले दूसरे, जैसे उड़ीसा हो गया, महाराष्ट्र हो गया, उनको जब पता चलेगा तो वो लोग भी यही मांग को लेके सड़क पर उतरेंगे। पहले उड़ीसा वाले ने इस विषय में बात किया हुआ है, 4 दिन का समय मांगा था, राहुल गांधी जी पहुंचे थे वहां पे, उनकी बाद में क्या बात हुआ? आप लोगों की ये भी एक मांग है कि एक राज्य से मत डिसीजन लिया जाए, केंद्र से लिया जाए, ताकि सभी राज्य में एक जैसा लिया जाए। हाँ जी, हाँ जी। क्यों अपना तकलीफ तो हम तो अपने केंद्र वाला कौन सुनता है? मोदी साहब से हम लोग कुछ बातचीत करने जाएंगे तो मेरा ख्याल अभी 1-2 महीना तो वैसे ही निकाल देंगे। अभी इधर नहीं है, कभी उधर है। तो इसीलिए हम लोग अपने राज्य से ये चीज को लागू कर रहे हैं कि कम से कम सरकार जो कुंभकर्ण की नींद सोई है, उसको उठे तो सही, ये तो पता चले कि हमारे जो परिवार है किस तकलीफ से जूझ रहे हैं। ऐसे हम लोग उसको कितने अपने वो लेटर भेज भेज के उनको। कितना वर्ष हो गया है गाड़ी चलाते हैं? मेरा कम से कम 40-42 के साल के करीब मेरी ड्राइवरी हो चुकी है। ड्राइवरी हो गई। हाँ। ठीक है। इसके अलावा कल जो है कैसे तैयारी रहने वाला है पूरा, मतलब कहाँ कहाँ चक्का जाम होही? 25 अक्टूबर में जोरों शोरों से तैयारी है सर। और मैं बताना चाहता हूँ, जैसे कि आप स्कूल बस के बात करे हो, तो स्कूल बस वाले ला हमन हाथ जोड़ के निवेदन करबो, और हो सकथे तो हार फूल पहना के सम्मान भी करबो कि भैया, ये लड़ाई हमर मन के नो है, ये हमर भारत के पूरा ड्राइवर भाई के लिए है। अगर लड़ते लड़ते हम शहीद हो जाएंगे तो वतन के लिए क्या ले चलेंगे, यही वाला डायलॉग है। तो ये सब चीज़ से ड्राइवर भाई ला एक ही हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि मुट्ठा बांध लो, पांच उंगली जो फैले ना, ओला एक साथ करो और नारा लगा दो कि ड्राइवर एकता जिंदाबाद, ड्राइवर एकता जिंदाबाद। कहाँ कहाँ चक्का जाम होने वाला है दुर्ग जिला के अगर बात करन? दुर्ग जिला में अगर बात करन तो दुर्ग जिला में प्रभारी हरो दुर्ग संभाग के। दुर्ग जिला में पथरिया चौक, एसीसी, गिरोला पेट्रोल पंप, अंजोरा बाईपास, अंडा चौक, फुंडा चौक, ऐसे पूरा तमाम जो सिटी घुसे बर, जो शहर घुसे बर जहाँ जहाँ रास्ता है, वहाँ वहाँ कैंप लगही। पूरा आम जनमानस मन भी समर्थन बर तैयार हे, उहू मन ला बिल्कुल बुलाए हवन, आह्वान करे हवन कि आपो मन आवव हमर समर्थन म, तो बिल्कुल समर्थन मिलत हे भर भर के। अभी से तैयारी, पोस्टर जारी दिखत हे कि छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के समर्थन म फलाना समाज, ढेकन्ना समाज, तमाम समाज जो है समर्थन है। काबर कि ये विषय बहुत सोचनीय है, काबर कि विषय सोचनीय है। जब पूर्व में सरकार रहिस हे, कांग्रेस के जो सरकार रहिस हे, ओकर से पहली भाजपा के सरकार रहिस हे, जे समय रमन सिंह मुख्यमंत्री रहिस, ओ समय घोषणा करके गे रहिस राजनांदगांव में, जब हमन अगस्त महीना में 27 अगस्त के आसपास जब कार्यक्रम करवा रहे हैं सम्मेलन में, तो सम्मेलन में स्पष्टीकरण से लिखित पेश पे हमन करेन, लिखित में बोलिस कि जेन दिन हमर सरकार बनही, आज ओकर सरकार केंद्र में भी है, राज्य में भी है, तो ड्राइवर वेलफेयर बोर्ड के गठन काबर नहीं? उड़ीसा में तो सरकार है, उड़ीसा के सरकार ने वेलफेयर बोर्ड लागू करिस, तो यहाँ के सरकार काबर नहीं लागू करे? अब केंद्र से ड्राइवर सुरक्षा कानून जो बीएनएस की धारा 105 जारी करे है, तो ओला वापस लिए जाए। मध्य प्रदेश के सागर जिला में एक ड्राइवर भाई सन, एक सारथी भाई सन दुर्घटना हो गे, पांच झन के मृत्यु हो गे। अब वो नशा में नहीं रहिस हे कि रहिस हे, ओकर स्पष्टीकरण से मोला पता नहीं है, लेकिन जब ओला पांच झन के खत्म हो गे करके शिकायत मिलिस, तो ओकला धर के 10 साल के सजा सुना दिस। तेकर विरोध में आज पूरा मध्य प्रदेश के ड्राइवर भाई मन, ड्राइवर भाई मन हमर हड़ताल में शामिल है। यहाँ तक कि जम्मो हमर राज्य के पड़ोसी राज्य मन से भी समर्थन है, काबर कि ऑल इंडिया ड्राइवर महासंघ के राष्ट्रीय महासचिव, छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के प्रदेश अध्यक्ष माननीय श्री प्रीतम सेन जी जे बने हुए हैं, और राष्ट्रीय अध्यक्ष हमर प्रशांत मंडोली जी है, अज्जू भैया जेन उड़ीसा से, तो केंद्र में भी अगर पूरा मन सब, पूरा प्रदेश उठ के आए, पूरा भारत उठ के आने वाला है। अगर सरकार यहाँ के अगर अंधरा कनवा भैरा अगर बने रही, तो पूरा भारत देश में स्टीयरिंग छोड़ो आंदोलन चलाए जाही। जय सारथी। जय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी भी साथ में हैं। सहयोग जो आप लोग दे रहे हैं, आप मन के भी सहयोग लगातार जो है ड्राइवर महासंगठन ला छत्तीसगढ़ के मिलत हे, और कल से जो है अनिश्चितकालीन ये चक्का जाम होने वाला है। का कहना चाहू ये जो इनिशिएटिव है एला लेकर? हर क्षेत्र में ड्राइवर मन जो है, ओकर बिना कोई भी कार्य होना असंभव है। चाहे मेडिकल के क्षेत्र हो, चाहे शासकीय कामकाज हो, चाहे शासकीय कार्यक्रम हो, चाहे प्राइवेट कार्यक्रम हो, चाहे ट्रांसपोर्टिंग से संबंधित कोई भी कार्यक्रम हो, जे व्यक्ति अपन घर परिवार ला छोड़ के एक-एक महीना, दू-दू महीना तक ये राज्य से वो राज्य तक 2000-3000 किलोमीटर के सफर तय करके सामान ला पहुँचाए के सुरक्षित बुता करथे, तेकर मतलब सुरक्षा के सरकार कोई ध्येय नहीं करत हे, ध्यान नहीं करत हे। इकर मन के जेन भी मांग एमन रखे, शराबबंदी के मुद्दा हो, आपके ड्राइवर वेलफेयर हो, ड्राइवर आयोग के गठन हो, और बहुत सारा जो मुद्दा एमन भाई मन हमारे पास चर्चा करे हे, ते मुद्दा जायज मांग हे। काबर कि ड्राइवर मन जे संघर्ष करत हे, कोई भी व्यक्ति, कोई भी अधिकारी, अगर ओकर ट्रांसफर एक जिला से, बड़े-बड़े अधिकारी हो, एक जिला से दूसरा जिला होथे, तो अपन परिवार सुद्धा ओमन वहाँ ले जाके अपन परिवार संग ही रहिथे। लेकिन ड्राइवर एक ऐसे समाज है, ड्राइवर समाज एक ऐसे समाज है, जे साल में 6 महीना अपन परिवार से दूर रहिथे, ताकि दूसर परिवार के पास सामान आसानी से पहुँच सके। तो जे व्यक्ति मन दूसर समाज बर, दूसर परिवार बर ये सुविधा ला देवत हे, उखर मन बर भी सरकार ला ध्येय करना चाहिए, ध्यान देना चाहिए, ताकि ओमन ला भी सुविधा मिल सके। और बात है शराबबंदी के, पूर्व में सुप्रीम कोर्ट के आदेश रहिस हे कि जीई रोड से लगभग 100 मीटर के दायरा में कोई भी शराब दुकान नहीं खुलना चाहिए। ओकर से का हो रहिस, सड़क दुर्घटना में कमी आ रहिस हे। काबर कि भाई दारू ले बर आदमी ट्रक धर के तो जाए नहीं, 407 धर के तो जाए नहीं, जाथे कौन? बाइक वाले मन दारू ले बर जाथे, और ओमन आके ट्रक में झपाथे या 407 या डीआई में झपाथे, तो हर बार थाना में कोन ला बैठाए जाथे? ड्राइवर मन नहीं बैठाए जाथे। तो इकर मन के ये भी मांग जायज हे कि दारू पूर्ण शराबबंदी होना चाहिए। और पूर्व में सरकार जो प्रयास करे, सुप्रीम कोर्ट, सरकार नहीं बोलो, कि 100 मीटर दूर जीई रोड से, मुख्य मार्ग से, नेशनल हाईवे से 100 मीटर दूर शराबबंदी रहना चाहिए, वो भी नियम एमन, ये सरकार जो है प्रीमियम शॉप करके कर दिस। पहले भट्टी रहिस हे, अब बोला शॉप करके कर दिस। तो सरकार भी ना, सरकारी आदेश, मतलब कोर्ट के आदेश के कैसे अवहेलना करना है ना, ओकर पालन बड़ा सिस्टम के तहत करथे। पहले भट्टी बोले रहिस, तो भट्टी के नाम ला का कर दिस? Premium shop. का बोलत हे? प्रीमियम शॉप है, भट्टी नहीं है। तो रोड में भी आजकल जगह जगह सुपेला वाले आप देख लो, एकदम जीई रोड से लगे हुए, वो तो जीई रोड के ऊपर में है। फिर आपके दरगाह वाले जो है, जहाँ पर, वहाँ पर खुद इकर मन के संगठन के आदमी मन है। भिलाईच के बात करत हमें। फिर ओकर बाद सुपेला में भी देख लो, नंदिनी रोड में भी देख लो, लगभग 100 मीटर के दायरे में ही भट्टी खुल गए। तो जे भी भाई मन हमर मन के जो मांग करत हे ना, एकदम जायज मांग हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना इकर मन के समर्थन में लगातार हे और आगे भी चल के भाई मन के समर्थन पूर्ण रूप से करत रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। तो ये क्या है, हमारे लिए, सबके लिए है कि जो ड्राइवर भाई है, ड्राइवरी मैं भी किया हूँ, 10 साल ड्राइवरी किए हूँ। पीड़ा समझते होंगे। हाँ, पीड़ा समझता हूँ भैया। देखो, एक ड्राइवर तो एक चींटी को भी मारने के लिए सोचता है, लेकिन क्या है, जनता नहीं सोचती कि क्या कर रहा है वो, बचाने का कोशिश करता है ड्राइवर। और थाना प्रभारी, पुलिस लोग ये सब तो देखते नहीं है। गलती है, तुम नशे में हो या किसी को है, नशा किए हो, सूखा नशा किया हो, कुछ भी नशा किए हो, ये सब की बात है। और ये सब ड्राइवर भाई के लिए है, अच्छा है। और ये कानून जो भाई लोग रखे हैं, वो कानून लागू हो। हम तो यही चाहते हैं कि सबके बाल बच्चे हैं, क्योंकि एक ड्राइवर अगर 10 साल का सज़ा है, उसके घर में कोई कमाने वाला नहीं है, तो वो कैसे करेगा? मेन तो ये मुद्दा है ना, ये है। भविष्य ला देख के ये अब कदम उठाए गए। भविष्य ला देख के हम कदम उठात हन। काबर स्कूल बच्चा वाले मन ला भी यही है कि देखो, शिक्षा भी नहीं मिलत हे, सब नशाखोरी, सिर्फ सरकार ला दारू भट्टी, सिर्फ दारू भट्टी चाहिए। त सरकार हा दारू भट्टी खोले बर सरकार बने हे का? कि लोगन के पीड़ा ला भी तो समझो भाई। बाकी एकर अलावा आप मन ला लास्ट में बता देता हूँ, जैसे आप मन ये तस्वीर में देख सकते हो, छत्तीसगढ़ ड्राइवर महासंगठन के कल जो है महाबंद चक्का जाम होने वाला है। और आप मन करीब से देखो कि जो मुख्य मांग है वो भी आप मन ला एक बार बता देता हूँ। छत्तीसगढ़ राज्य पर पूर्ण शराबबंदी होनी चाहिए, ड्राइवर सुरक्षा कानून का गठन होना चाहिए, ये ड्राइवरों की मांग है। इसके अलावा ड्राइवर वेलफेयर बोर्ड का गठन होना चाहिए और ऐसी ही 11 लिस्ट है जिनका मांग ड्राइवर संघ जो है, महासंगठन जो है, वो सरकार से कर रही है। तो आप तस्वीर में ये भी देख सकते हैं कि किसी प्रकार की Hyva, truck, auto, car driver हो या फिर बस ड्राइवर हो, सबकी सुविधा जो है कल आपको किसी प्रकार से नहीं मिलने वाली। अगर मांग पूरी नहीं होगी तो हो सकती है 25 तारीख से कंटिन्यू ये रहेगा, अनिश्चितकालीन ये चक्का जाम होने वाला है। तो आप मन ये विषय लेके क्या कहना चाहू, कमेंट करके जरूर बताओ। कल हमन ग्राउंड में जाकर भी बात करे के प्रयास करबो। हाँ भैया, का बोलना चाहू और अभी जो तैयारी चलत हे ओला लेके? जय सारथी, जय भारत। और तैयारी तो पूरा चक्का जाम के है। सभी सारथी भाई जो छोटी गाड़ी, बड़ी गाड़ी जैसे भी चलाते हैं, तो सभी से मैं हाथ जोड़ के आह्वान करता हूँ कि कल से अनिश्चितकालीन के लिए स्टीयरिंग छोड़ दें, ताकि हमारे बाल बच्चों सभी के सुरक्षित भविष्य के लिए यह आंदोलन किया जा रहा है। तो सभी ड्राइवर भाई से मैं मदद की गुहार लगाता हूँ, ताकि हमारा समर्थन करें। जय सारथी, जय भारती। ठीक है, बाकी आप मन लिख कर, कमेंट कर कर जो है अपन राय ला जरूर बताहू, और कल जो है ग्राउंड से हमन चक्का जाम के कवरेज भी आप मन ला लगातार दिखात रहबो। ये न्यूज़ और ये खबर और ड्राइवर महासंगठन के ये कदम ला लेके आप मन का कहना चाहू, कमेंट करके जरूर बताहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।